सियावर रामचंद्र की जय। पवन सुत हनुमान की जय। गोसाई तुलसीदास महाराज की जय। शीतला महामाया की जय। अष्टंगी दुर्गे भवानी की जय। परम पूज्य गुरुदेव महाराज की जय। नमो गुरु हे गणपति, नमो कवीश कपीस। सब संतों के चरण कमल में नवा रहा हूँ शीश। सुजन समाज सकल गुण खानी, करहु प्रणाम सप्रेम सुबानी। तुंहर चरण मा माथ नवावौं, राम लखन मैया सीता। तुंहर चरण मा माथ नवावौं, राम लखन मैया सीता। भूल चूक झन होवय तुंहरेच, गावत हौं गुण के गीता। जीभ झन डोलय तन कांपय झन, शुद्ध रहय भाखा टीका। आस हे जीवन भर कीर्तन ले, मुँह मत मोर रहय रीता। थोरहे देहूँ बहुते परहूँ, मोर बिगड़ी बना देते राम। थोरहे देहूँ बहुते परहूँ, मोर बिगड़ी बना देते राम। तोर दया दृष्टि हो जातिच तब, तर जातिच हाड़ा चाम। मोरे मन मोला दुश्मन जान, सरहा गुनहा समझ के निमार दिन। लोहा ला जइसे लोहा पिटथे, वइसे मोला मोर मया मन मार दिन। तुंहर भजन ला कतेक सुनाहूँ, मैं हर बालक बरुआ हौं। भूल चूक ला संवास लेहव प्रभु, मैं निर्मामूल एक सरवा हौं। सियावर रामचंद्र की जय। सुमर के, सुमर सुमर के गावंव ग तोर गुन राम तोला गोहरावत हंव। भरत शत्रुघ्न लखन सिया संग महावीर ला बलावत हंव। भरत शत्रुघ्न लखन सिया संग महावीर ला बलावत हंव। सुमर सुमर के, सुमर सुमर के गावंव ग तोर गुन राम तोला गोहरावत हंव। भरत शत्रुघ्न लखन सिया संग महावीर ला बलावत हंव। सुमर सुमर के। हमन घोर कलजुगिया मनखे करम धरम नइ जानन गा। पाप ले उपजेन पाप म बाढ़ेन पाप म जिनगी उड़ाएन गा। हमन घोर कलजुगिया मनखे करम धरम नइ जानन गा। पाप ले उपजेन पाप म बाढ़ेन पाप म जिनगी उड़ाएन गा। नइ जानव तोर भाव भजन, नइ जानन हम तोर मन, नइ जानन तोर भाव भजन, नइ जानन हम तोर मन। तभो ले प्रभु तोर दया दरस बर बइठे आस लगाए हन। भरत शत्रुघ्न लखन सिया संग महावीर ला बलावत हन। भरत शत्रुघ्न लखन सिया संग महावीर ला बलावत हन। सुमर सुमर के। पता सोर ले हो रामा, जोर ले हो हमला, अपन चरण कमल म जोर ले हो। हो पता सोर ले हो रामा, जोर ले हो हमला, अपन चरण कमल म जोर ले हो। कहा बाली सुन भीरु प्रिया, समदर्शी रघुनाथ हो रामा। जो कदाचि मोहि मारिहैं, तौ पुनि होहूँ सनाथ हो रामा। अर्जी ला हमरो कर लेबे तैं कबूल। हो, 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 हो। बिनती ला हमरो कर लेबे तैं कबूल। भूल चूक क्षमा करियो, दुख दर्द करियो दूर पता सोर। भूल चूक क्षमा करियो, दुख दर्द करियो दूर पता सोर। पता सोर ले हो रामा, जोर ले हो हमला, अपन चरण कमल म जोर ले हो। पता सोर ले हो रामा, जोर ले हो हमला, अपन चरण कमल म जोर ले हो। रघुनंदन हमरो पता सोर ले हो, रघुनंदन हमरो पता सोर ले हो। सियावर रामचंद्र की जय। नमामि भक्तवत्सलं नमामि शीलकोमलम्। भजामि ते पदाम्बुजम् अकामिनां स्वधामदम्। नहीं सेवा नहीं बाहुबल, नहीं दीन्हो कछु दान। मैं नर महा अधम हौं, मोर लज्जा राखहु राम। बंदहु प्रथम भरत के चरना, जासु नेम व्रत जाई न बरना। बंदहु लक्ष्मण पद जल जाता, शीतल सुभग भगत सुखदाता। बंदहु प्रथम महीसुर चरना, मोह जनित संशय सब हरना। रामचरित मानस के परम श्रद्धेय उपस्थित संतजन, ग्राम घोंघे डबरी के छोटे बड़े लइका सियान, परिजन पुरजन, पुरवासी नगरवासी, संगे संग म ग्राम के कर्णधार परम आदरणीय सरपंच महोदय, उप सरपंच, समस्त पंचगण, आयोजक समिति के समस्त पदाधिकारी और दूर दराज से आए हुए मंडली के समस्त सदस्यगण, गायक, वादक, वाचक, आप सब झन के युगल चरण कमल म श्री राम किंकर मानस परिवार करमदा बलौदा बाजार के सबो संगवारी मन के तरफ ले सादर सादर प्रणाम प्रेषित हे, स्वीकार करो। अउ भगवान श्री रामचंद्र जी के अनपैनी गाथा अउ कथा तो बहुत अगाध हे दाई हो, अभी सुनत आवत हो, है ना? आवव, 1.5 घंटा के समय म जतका बन पड़ही, काबर जेन रामचरित मानस ला संस्कृत के हिंदी अनुवाद करत 2 साल 7 महीना अउ 26 दिन लागे हे, तेमा मैं 1.5 घंटा म कतेकन कहे सकहां गा, है ना? फेर सियान मन कहे हे, समय के बंधना अउ लउहा लउहा के रंधना, ये दुनों अच्छा सेट नी खावे कथे, है ना? अतका झन महतारी मन हे, जेन कतको टाप के रांधत होही, है ना? जेखर रांधे ल आदमी कटोरी चांट के खा डरत होही, ओला अतके भर कहि दे, समधी मन थोकन जल्दी जाबो कहत रहिस होही वो। तहां देखो ओकर रंधना, लउहा लउहा के रंधना ला, है ना? उही सियान मन कहे हे, समय के बंधना अउ लउहा लउहा के रंधना। त कइसना रांधही? दार ह दरचबहा, भात ह गिलगोटहा। जगन्नाथपुरी में बइठे बइठे इही देख डरबे तहां। जल्दी जल्दी में कइसे करही होगा? समय रूपी तलवार ह घेंच में ओरमे हे। अउ प्रसंग अइसे, एती बर ला बोलबे त उही कोती खींचा जाबे, एती बोलबे त एती खींचा जाबे। मंडली आई रामायण में, समय बंध गया गायन में। गायन में। है ना? क्या गाएगा कलाकार तो क्या कहेगा टीकाकार। टोली एक आध घंटा की रखो, समिति वालों की हिदायत है। हिदायत है। समय थोड़ा और बढ़ाओ, समय थोड़ा और बढ़ाओ, है ना? ये टोली वालों की शिकायत है। शिकायत है। समिति वाले मन, टोली वाले मन ल पूछथे, "कस जी, अभी 2 दिन हो गे, हमर गांव सब 1.5-1.5 घंटा जात हे गा गा के, हैं, त उमन सीध परो डरत हे। त ते समय ल काबर बढ़ाए बर कहिथस, है ना?" त वो टोली वाला कहय, "लंबा लंबा टीका है, लंबा लंबा गाना है।" त समिति वाला मन कथे, "काट काट के गा लो, महंगाई के जमाना है।" है ना? हमर संचालक भैया, परम आदरणीय भैया जी, सादर प्रणाम करत हंव मैं, हाँ। बहुत सुंदर बात बोलिस, कहिस, "भैया, ये 1.5 घंटा के समय बहुत होथे। काबर 1.5 घंटा के समय म कतको जीव ह ए दुनिया म आ जाथे अउ कतको जीव ह ए दुनिया ले चले जाथे।" भाई, 1.5 घंटा म कतका आवत, कतका जात, तेला हमन का जानबो गा? हैं? तो संचालक भैया किहिस, "अगर चाहो तो 1.5 घंटे में बहुत कुछ कर सकते हो, अगर चाहो तो 1.5 घंटे में बहुत कुछ कर सकते हो और वजनदार शैली में गा करके सबके मन को भर सकते हो।" सियावर रामचंद्र की। तो सब झन अपन अपन हिसाब से कहिथे, भैया, देखत हन हमन जतका अमराही ततका, है ना? भाषा के भी बहुत महत्व रखथे। वाल्मीकि महाराज संस्कृत जानत रहिस, संस्कृत में कहिस, तुलसीदास जी महाराज संस्कृत हिंदी दुनों जानत रहिस हे, है ना? तेखर सेती प्रकांड विद्वान हे दुनों के गा, तो हिंदी में कहिस। दुर्भाग्य ये हे, हमर दरी संस्कृत ह बने नहीं, ठीक हे, हिंदी ह बटलर हो जाथे। सियावर रामचंद्र की जय। तेखर सेती हमन छत्तीसगढ़ी में कहिथन, है ना? छत्तीसगढ़ी में तो जीभ नहीं लहुटे गा, कहाँ लहुटथे? कई झन माता राम ला दे, मझनिया घाम करत रहिस, एक झन माता राम कहत रहिस हे। घाम करत अइसे लागथे वो। त का होगे त दाई, घाम करत हे त? सेना सानही म टांग दे रहिथे वो, अइसे कहत रहिस। ये शुद्ध हे, अशुद्ध हवे? छेना आय होगा, सेना थोड़े होगा। ठीक हे। हाँ, तो कतको कन शब्द ल हमन अइसने थोप डरथन, सियावर रामचंद्र की जय। इहू म त्रुटि हे। हमर जीवन म गवई म त्रुटि हे, कहई म त्रुटि हे, है ना, कर्म म त्रुटि हे, वक्तव्य म त्रुटि हे। अउ कहे के शैली म कहीं न कहीं अंतर हे। सियान मन कहे, कोस कोस म पानी, अब 8 कोस म बानी, है ना, बदल जथे। तो निश्चित बात हे, है ना, 185 किलोमीटर ले आए हन तो कहीं न कहीं अंतर पड़हीच हे। जइसे ये दे कांकेर वाला मन आए रहिस हवय, कतका समझावत रहिस हे, कतको अभी अइसे कहत रहिस, तो हव। सही धन गलत, त कइसे कहिबे गा? नहीं समझ में अइसे कि थोड़ी कहिबे। काबर? मुंह ले जुबान निकल गे, धनुष ले बाण निकाल ले, अउ शरीर ले कहूं प्राण निकल गे, दूसरइया लहुट के नहीं आवे वो। ठीक हे, तो कहीं न कहीं त्रुटि होही, है ना, शैली में अंतर पड़ही, भाषा टीका में अंतर पड़ही, समासे के प्रयास करहू। अउ भगवान के कथा ल सब अपन अपन मति के अनुसार से कथे गा, जेखर से जइसने जइसने बनथे, तइसने तइसने कहिथे, कोनो कखरो असन नहीं कहे सके। जइसे अतका झन माता राम बइठे हे, 1-1 किलो आलू कहूं चार झन ला दे देबे ना, त वो बरोबर नहीं रांधे, एकदम मैं लिखित दे दूं गारंटी के साथ। कोनो कोनो मन चपचपहा रांधथे, कोनो भुंजिया रांध लेथे, कोनो कोनो मन अपन, है ना, जादा परिवार रथे त कोनो कोनो मन उही ला झोरझोरहा बना लेथे, थोकन झोर, है ना, अउ दू दी ठन कोर, अइसे करके निपटा लेथे। जादा ढेरही रथे, नोनी मन पूछ परथे, "का साग रांधव दाई?" त भात डबकत तेने म डार दे, नून मिर्चा म गुरमेट ली। माने समान म अंतर नहीं हे, रंधइया के शैली म अंतर पड़थे। झोरझोरहा रांधे हे तेन अलग मिठाही, चपचपहा रांधे हे तेन ह अलगेच मिठाही, अउ जेन ह भुंजिया रांधे हे तेन ह, त वो अलगेच मिठाही, नून मिर्चा म गुरमेटे हे तेन ह, वो अलग मिठाही। खवइया मन ला पूछ के देख, का खाए हस? तो आलूच खाए हंव कही। ओसने जतका झन ए भगवान के कथा कहे बर आथन, घर ले ओसने कहि के निकलथन, कहाँ जात हव? तो रामायण गाय ल जाथन, है ना? बस अंतर हे कि ए रामायण ला गाय के शैली म अंतर हे। तुलसीदास जी महाराज कहे हे, जे गावही यह चरित समारे, जे गावही यह चरित समारे, ते अहताल चतुर रखवारे, ते अहताल चतुर रखवारे। सबके, हाँ सबके, हाँ सबके बनाओ का बनाए, मोरो ला बना देते राम। सबके, हाँ सबके, हाँ सबके बनाओ का बनाए, मोरो ला बना देते राम। हे दया धाम, सबके, हाँ सबके। डोंगरी भीतरी कुंदरा बना के दुख के दिन ल काटे तैं। डोंगरी भीतरी, हे राम, डोंगरी भीतरी कुंदरा बना के दुख के दिन ल काटे तैं। छोड़ सिंहासन के सब सुख ला सौरी के कुटिया म झांके तैं। छोड़ सिंहासन के सब सुख ला सौरी के कुटिया म झांके तैं। सौरी के कुटिया म झांके, हाँ सौरी के कुटिया म झांके, कब मोर घर आ जते राम। हे दया धाम, सबके, हाँ सबके, हाँ सबके, हाँ सबके। सियावर रामचंद्र की। तो किष्किंधा कांड के प्रसंग अउ कांड के नाम के हिसाब से सब व्याख्याकार मन ह अपन अपन मंत्रणा प्रस्तुत करथे। कोनो कथे तो किष्किंधा कांड, एखर नाम ह काबर पड़िस? तो किस माने होथे बानर, है ना? माने किस नाम वानर के कंधा म भगवान राम के कारज ह रिहिस हे, है ना? तेकर सेती नाम एला किष्किंधा परिस, अइसे कहि घलो कहि देथे। कोनो कोनो मन कथे नहीं जी, अउ कुछ विचार होही। तो जतका झन अपन अपन विचार प्रस्तुत करिस, अउ कुल मिला के सिद्ध एके ठन परिस कि पूरा रामचरित मानस म वानर के अलावा भगवान राम के कोनो मदद नइ करिस। आज बाली द्वारा सुग्रीव सताए गे हे, राज ल छीन लिस। अउ वइसे भी बाली पहिली ले ओमा बइठेच रिहिस हे। योगी राज हनुमान के द्वारा सुग्रीव रूपी जीव ल राम रूपी ब्रह्म से मिला दिस। अउ जीवन म विश्रांति कब मिलथे, जीवन म शांति कब मिलथे? जब तक के ए जीव ह ओ परमात्मा ल नइ पावे, तब तक के तो एती तेती भटकत रहिथे। सीधा सीधा बात हे। माने अतका दिन ले सुग्रीव महाराज जेन हे, तेन ह कहाँ कहाँ नइ भागिस, हैं? आज भगवान राम के पास म मिले के बाद कहीं न कहीं ओकर हृदय ल शांति मिलिस। अब ये बात ल सुग्रीव महाराज खुद कहे हे, कहिस प्रभु। अउ विचार करे के बात ये हे, जीव जेन हे, तेन ह ब्रह्म के घलो परीक्षा ले बर अग्रणी हो जाथे, तेन ह सोचे के बात हे गा। नहीं तो जीव भगवान के काय परीक्षा लिही गा? 12 बजे तरुआ म कहूँ घाम हे, ठीक हे, अउ दतकी बड़ दिया ह बर के कहूँ ओकर परीक्षा लेवत हे, अउ ओला कहत हे, "देख, मोरे अतका अंजोर हे तोर, अउ तोर अउ कतेक अंजोर हे तेला देखा।" त दिया ह काय परीक्षा लिही ओकर गा, हैं? लेकिन नहीं, सुग्रीव महाराज ल विश्वास नहीं होइस। विश्वास कब होइस? जब तक के वो अपन प्रैक्टिकल नहीं करिस। अभी भाषा म ना प्रैक्टिकल कथे, है ना? दुंदुभियास्ति ताल दिखराए, बिनु प्रयास रघुनाथ ढहाए। भगवान राम तो पहिली ले कहिते रहिस ना, "सुन सुग्रीव मैं मारिहौं बाली एक ही बान, ब्रह्म रुद्र शरणागत गयउ न उबरई पार।" ओकर बाद भी विश्वास नहीं करिस गा। हैं? अउ जेन भगवान के जुबान म विश्वास नहीं करे, तेन ह बड़ा विचित्र बात हे। तो माया के वशीभूत म होकर के जीव ल भगवान के ऊपर घलो विश्वास नहीं होवय। दुए ठन तो चीज हे, है ना? बाली घलो के आँखी म अहंकार के पट्टी बंधाय रिहिस हवय, तेखर सेती बाली ल घलो समझाइस, है ना? लेकिन नहीं मानिस, है ना? माता तारा समझाय हे। अउ निश्चित बात हे, रामचरित मानस गवाही हे, जेन ह स्त्री के कहना नहीं माने हे, तेखरो कल्याण नहीं होय हे, अउ जेन ह पुरुष के कहना नहीं माने स्त्री हे, तेखरो कल्याण हे रामचरित मानस म नहीं होय हे। माता मंदोदरी रावण ल समझाइस, कहना ल नहीं मानिस, ओखरो विनाश हो गे, है ना? माता तारा आज बाली ल समझाय हे, है ना? नहीं मानिस, ओखरो विनाश हो गे। भगवान भोलेनाथ शंकर जेन हे, तेन ह माता सती ल समझाइस, "सोई मम इष्ट देव रघुबीरा, सेवत जाय सदा मुनि धीरा।" ए उही हरे पार्वती, कोन हा? तो जेकर मैं आराधना, साधना, उपासना, नमन, पठन, अध्ययन, चिंतन, कीर्तन करथंव, है ना? जेकर नाम ल मैं 24 घंटा लेवत रहिथंव, ए उही राम हरे। कहाँ मानिस? नहीं मानिस। जेकर कृपा ले 12 घंटा चंदा जलथे, 12 घंटा सूरज जलथे, सूते बर धरती, ओढ़े बर आकाश, अउ नदिया म अमृत कस पानी, अउ मनखे के जिनगानी, ये सब एखरे कृपा ले होथे सती। जेन चंदा सुरुज के दिया जलावय, बरय तेल बिन बाती के। मुंह नइ हे तभो ल गोठिया लेथे अउ देख लेथे बिन आँखी के। खावय बिन चांव, रेंगय बिन पांव, सरी बूता करय बिन हाथ के। अउ झन कहिबे भोरहा म भैरा हे, सुन लेथे पातर कान के। बिन पग चलही सुनही बिनु काना, अउ कर विधि कर्म करही विधि नाना। आनंद रहित सकल रस भोगी, बिन बानी बख्तावर जोगी। ये दुनिया के जतका जीव हे, तेन मन ह स्वार्थ बर मया करथे पार्वती, लेकिन मोर राम कइसना हे, ते दुनिया के जीव के ऊपर निस्वार्थ म मया करथे। कोमल चित अति दीन दयाला, कारण बिनु रघुनाथ कृपाला। एकदम स्पष्ट लिखे हे। राम ब्रह्म परमारथ रूपा, अविगत अलख अनादि अनूपा। राम सिया राम, सिया राम हृदय राम, राम सिया राम, सिया राम जय जय राम। कोमल चित अति दीन दयाला, कारण बिनु रघुनाथ कृपाला। राम सिया राम, सिया राम जय जय राम, राम सिया राम, सिया राम जय जय राम। अतका कृपालु हे, बिन कारण के दया करइया सिधवा ओ भगवान ला, छोड़ के जे जीव जगत म जपथे भजथे अउ कोनो आन ला। पार्वती वो जीव हे अभागा, परे हे मोह के चक्कर म, जनम जिनगी घर घुंदिया कस घुर जाही विपत के झक्कर म। दुनिया के जतका जीव हे, ततका बर लइका बर महतारी मन कहूँ एक कनी एक गिलास पानी मांगत दाई ददा ह, है ना? अउ लइका पानी नहीं दिही त कइसे लागथे, पड़ाक ले चेथी मार देथे। स्वार्थ हावे धन नहीं ओकर बर। बड़े बाढ़थे, है ना? तो आदमी गोठियाथे त, "बड़े बेटा ल कहिथस गा, ओ तो हमन भइगे, बड़े बहू होगे।" त ओकरेच करत बिहाव करे हस का? सियावर रामचंद्र की जय। ठीक हे, ओ कहाँ कमाही खवाही, मतलब कमाही खवाही, ये ओकर स्वार्थ हे। सबके प्रति एक कुछ न कुछ स्वार्थ रथे। लेकिन भगवान अतेक बड़ दुनिया ल बनाए, कभी विचार करे दाई हो? कुछु मांगथे भगवान ह? तुंहर कर फोन आथे? चंदा जलथे तेकर फोन आथे थोरे गो, तुंहर कर बिजली बिल, 12 घंटा बर सूरज जलथे तेकर बिल आथे, कभी सोचे हो? बहुत छोटे से उदाहरण हे, है ना? पति देवता कहूँ एक आध ठन ना झुमका ला दिही नहीं तो फेर ओ दिन देखबे, very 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 thank you कहि देथे। कइसे आकाश? हैं? तो काला thank you कहिथे? बहुत बारीकी चीज हे सोचे के, बहुत सरल भाषा में बोलत हंव, लेकिन बहुत भाव के अर्थ हे एकर, बहुत भाव अर्थ हे। जेन पति देवता ह कान के अतका बड़ सोनहा झुमका लइस तेन ला अतका बड़ धन्यवाद देवत हस, अउ जेन ह कान बनइस तेन ला ते कतका बड़ धन्यवाद दे हे तेन ला बता, सियावर रामचंद्र की जय। सोचे के बात हे धन नहीं। भाई काने ह कहूँ नहीं रहितिस त कामा झुमका ल पहिनते, ले तो बता। हैं? झुमके बर 2 महीना ले ठुमका लगावत हस, सियावर रामचंद्र की जय। सोच के देखिन भगवान के कृपालुता हे। जेन भुइयां में बइठे हन ना, ये भुइयां ला भगवान बनाए हे। एक ठन पंखा लेबे भइया, वो पंखा करंट में चलथे दाई हो, करंट में। ठीक हे, लाइन नहीं हे ना तो पंखा नहीं चले। अब पवन देवता ल देख ले, 24 घंटा पवन देवता हा सुरुर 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 डोलत हे। एको झन कभी सोचे हो, ए पवन देवता डोलत हे, तेकर बदला मोला काय दिन हम हा? कोई विचार नहीं करे हे। सूते बर धरती, ओढ़े बर आकाश, नंदिया म अमृत कस पानी अउ मनखे के जिनगानी, है ना? पर स्वारथ बर कतको झन चल दिन ये दुनिया ल छोड़ के, छोड़ के। अपन स्वारथ बर राखे ते कोरी खइरखा बटोर के। अउ जे दिन ये दुनिया ले जाबे सरी समांग ल छोड़ के, झूलना झुलइया अधरे अधर तो ले जही खटिया म जोर के। हाँ, उल्टा खटिया खटोलना हे, सियावर रामचंद्र की जय। आसपास के जेन परिजन पुरजन पुरवासी हे ना, कोनो आदमी अगर मदद करथे त ओकर कृतज्ञता आदमी ला दिखाना चाहिए, लेकिन कहीं न कहीं ये मानुष तन ला भगवान हमन ला दे हे, है ना? तो भगवान के घलो प्रति हमन ला कृतज्ञता दिखाना चाहिए। त नहीं, चला हो रामायण सुने ल कहिथे, चला हम मन जात हन। त 65 कली के शरीर हे, ए मेर माढ़े हे, अउ मन ह कहूँ खावा म किंदरत हे, त उहू रामायण सुने म कोई मतलब नहीं हे। ऊपर म राम राम तरी म कसई अउ चीख लेन मनीराम शक्कर मिठई। आधा चेत ह पेटी म, आधा चेत ह खेती म, आधा चेत ह बेटा म, आधा चेत बेटी म। वो माता राम एक झन एती बर अइस नहीं, जम्मो माता राम ह नहीं, सब झन एती बर देखत रहिस। पता नहीं जनमन हाथी उथी आगे तेल खेदे ल जात का। ए हरे, सबसे पहिली कथा सुनन दाई हो, ए मन ल नियंत्रित रखना चाहिए। ए मने ए पूरा खेल ल करथे। मन लोभी, मन लालची, मन चंचल चित चोर, और मन के मति चलिए नहीं तो पल पल मन कुछ और, है ना? अउ नहीं एच मन हा, त जबरन माटी के लोंदा बरोबर झन बइठे, दुकलहा ढेंकी अस जा खटिया म। राम नाम की लूट है, लूट सके तो लूट। लूट। नीत के गोठ हे भाई, है ना? ठीक है, राम नाम की लूट है, लूट सके तो लूट, लूट। अउ नहीं लूट सकत त खटिया ल जठा ले, अउ कलेचुप सियावर रामचंद्र की जय। है ना? लेकिन सुनत है तो एक घड़ी आधो घड़ी पुण्य आधो की याद, अउ तुलसी चर्चा राम के अउ कटे कोटि अपराध। ठीक है, तोला अब्बड़ जो है 1.5 घंटा सुन, कोई गारंटी नहीं है, 1 मिनट सुन, लेकिन चेत लगा के सुन। सियान मन का कथे, एक टठिया खाए म, एक थारी खाए म बहादुरी नहीं है बेटा, तो बहादुरी कामा है? तो भले एके ठोमा खा, लेकिन वो अंग लगना चाहिए। सियावर रामचंद्र की जय। है ना? कथा सुने तेन समझ में पड़ना चाहिए, और समझ में पड़े के बाद वो जीवन में उतरना चाहिए, तब कथा सुने के मतलब है, है ना? अब ओती ल गे त कहाँ गे रहे? रामायण सुने ल गे रहे। कहाँ तो नहीं चलत रहिसे, वो कोन बलौदा बाजार के कहात रहिसे, करमदा वाला मन के, हाँ, टोली चलत रहिसे। काय प्रसंग चलत रहिसे? कोन जनी काय वो बाली सुगरी कहात रहिसे। बस, वो 1.5 घंटा के प्रसंग ल बाली सुगरी में खतम कर दी। अब बाकी बीच के है, राम ह गंवा गे वो। एक एक कनिक सुन, है ना, लेकिन चेत लगा के सुनना चाहिए, है ना? ते दुनिया में भगवान ले कृपालु कोई नहीं है। नइये कोनो ये दुनिया मा हितू भगवान असन, नइये कोनो ये दुनिया मा हितू भगवान असन, नइये कोनो ये दुनिया मा हितू भगवान असन, नइये कोनो ये दुनिया मा हितू भगवान असन। कोनो ला सतावय नहीं, लांघे वो सुतावय नहीं, कोनो ला सतावय नहीं, लांघे वो सुतावय नहीं, करथे सबके लेखा सरेखा घर के सियान असन। नइये कोनो ये दुनिया मा हितू भगवान असन, नइये कोनो ये दुनिया मा हितू भगवान असन। सुते बर भुइयां सुघर, ओढ़े बर अगास हे। सुते बर भुइयां सुघर, ओढ़े बर कांदा कुसा रंग रंग के फल फूल ह मिठास हे। सुते बर भुइयां सुघर, ओढ़े बर अगास हे। सुते बर भुइयां सुघर, ओढ़े बर अगास हे। कांदा कुसा रंग रंग के फल फूल ह मिठास हे। आही बाही फूल फूले, आँखी आँखी जेहर झूले। आही बाही फूल फूले, आँखी आँखी जेहर झूले। मायापति के माया हे मनियारी के दुकान असन। मनियारी ल देखहू, बड़े जनिक चौरा म नहीं, अतका बड़ चौरा म पूरा बगरा दे रहिथे। देखइया मन ल अइसे लगथे, अरे बाप रे, तो के झन तो गाड़ी उड़ी म धर के आए हो, अइसे लागथे। वह बगराए रहिथे चौरा म तक सामान मन ल, अउ झोला म जोरथे, एक ठन ल पाछू म मढ़ाथे कैरियर म, अउ दू ठन झोला ल अइसे सामने साइकिल हैंडल म ओरमाथे, तहाँ निकल जथे। ए दुनिया घलो अइसने बगरे हे, अउ जेन दिन सकेलना रहिथे नहीं, ते अइसने समेट के फेर, है ना? तेकर सेती कहे हंव, मायापति के माया हे मनियारी के दुकान असन। नइये कोनो ये दुनिया मा। हे दू भगवान असन, नइये कोनो ये दुनिया मा, हे दू भगवान असन। पिए बर पानी जेखर महिमा तो अनमोल हे, पिए बर पानी जेखर महिमा तो अनमोल हे। दिन अउ रात चंदा सूरज के अंजोर हे, दिन अउ रात चंदा सूरज के अंजोर हे। पिए बर पानी जेखर महिमा तो अनमोल हे। पिए बर पानी जेखर महिमा तो अनमोल हे। दिन अउ रात चंदा सूरज के अंजोर हे। दिन अउ रात चंदा सूरज के अंजोर हे। पइसा कौड़ी मांगे नहीं, अधरे म टांगे नहीं। पइसा कौड़ी मांगे नहीं, अधरे म टांगे नहीं। मानुष तन ला दे हे सब ला सिद्धो मा वरदान असन। ये कलयुग के दे हरे, हमर बनाए। 12 घंटा बर चंदा जलथे, 12 घंटा बर सूरज जलथे, न तो आज तक कोनो गांव म, है ना, कभी कखरो कर बिल आए हे, न बिल ओखर आवय। अबे लाइट जलत बबा, ये दे, पता नहीं एकर कतको बिल पटा लेते हैं, ये कतका जुहर बुझा जही, तेकर कोई गारंटी नहीं है। कोई गारंटी का एकर? कोई गारंटी नहीं है। अउ सूरज नारायण कभू धोखा म कहे, गए गा, आज जल्दी जल्दी 5 बजे बुड़ गे, अइसे होए हे का? नहीं होवय। अब ये है ऐसा धोखा, तो कभू कभू तो अच्छा नहीं, भात ला गोलिया लेबे, खाहूं ची अइसे कि नहीं, है ना? अच्छा गोलिया के से कौरा ल मुंह में लगे, बुक ले बुता जाथे। माढ़े हाथ हे त मुंह कोती चल देथे, नहीं त कनपट कोती रेंग देतिस, ते काय करबे ते? उही ल कहे होगा, है ना? भगवान पइसा कौड़ी नहीं मांगे कखरो करा, न तो अधर म टांगे घलो नहीं। पइसा कौड़ी मांगे नहीं, अधर म टांगे नहीं। पइसा कौड़ी मांगे नहीं, अधर म टांगे नहीं। मानुष तन ला दे सब ला सिद्धो मा वरदान। नइये कोनो ये दुनिया मा, हे दू भगवान असन। नइये कोनो ये दुनिया मा, हे दू भगवान असन। मसनरी का लगे हे जीभ सुआ कस बोलत हे, मसनरी का लगे हे जीभ सुआ कस बोलत हे। सबो बेरा सबो डहर पवन देव त डोलत हे, सबो बेरा सबो डहर पवन देव ह डोलत हे। मसनरी का लगे हे जीभ सुआ कस बोलत हे। मसनरी का लगे हे जीभ सुआ कस बोलत हे। सबो बेरा सबो डहर पवन देव त डोलत हे। सबो डहर पवन देव ह डोलत हे। सबके ऊपर म दया करथे वो गजब मया, सबके ऊपर म दया करथे वो गजब मया। भगत के सुख दुख म खड़ा हो जथे मितान असन। नइये कोनो ये दुनिया मा, हे दू भगवान असन। नइये कोनो ये दुनिया मा, हे दू भगवान असन। नइये कोनो ये दुनिया मा, हे दू भगवान असन। नइये कोनो ये दुनिया मा, हे दू भगवान असन। नइये कोनो ये दुनिया मा, हे दू भगवान असन। नइये कोनो ये दुनिया मा, हे दू भगवान असन। माता तारा ह एक भाखा बाली महाराज ले बोलिस, है ना? उमन कोनो साधारण नो हे प्रभु, है ना? तो कोन हे? तो बताइस, कौशलेश सुत लक्ष्मण रामा, कालहु जीत सकही संग्रामा। सुनु पति जिन्हहि मिलेउ सुग्रीवा, तै दोउ बंधु तेज बल सीवा। सुग्रीव जेकर करा मिले हे, कोनो साधारण नो हे ना, कोनो साधारण समझे के भूल झनो झन करबे। तुमन कोन हे? तो कौशलेश महाराज दशरथ के पुत्र हे। अगर काल घलो ओकर सामने म आही ना, तो काल के सामने कहूँ संग्राम करही, तो काल ल घलो ओकर सामने म सिर झुकाना पड़ही, काबर काल बर महाकाल हे। हैं? अच्छा, चाय के व्यवस्था हे, अभी तुंहर मति फेर डोल गे, देख, सियावर रामचंद्र की जय। है ना? राम राज में दूध मिले, त कहाँ सेठ खावत हे? नहीं का? राम राज में अउ कृष्ण राज में घी। कृष्ण राज में पहिली रहय नहीं, जेखरे घर जाते बाबा, सब कहय, "लेवना, लेवना।" अइसे पहिली का, काबर घरो घर लेवना होवय, घरो घर दही बिलोवय त घरो घर लेवना होवय। त द्वापर जुग म जेखरे घर जाते नहीं, तेखरे घर देखते, "लेवना, लेवना।" अब कलजुग म देखथा तो कहत, "देवना, देवना।" सियावर रामचंद्र की जय। सब ल मिलही, सब। आवाज बिल्कुल मत करव, आवाज मत करव। सइता, सियावर रामचंद्र की जय। राम राज में दूध मिले, कृष्ण राज में घी, अउ कलजुग म चाय मिले, फूंक फूंक के पीव। एक दिन ना मुंधरहा ल यमराज आ गे गा, है ना? मुंधरहा ल यमराज आइस ना, त सियनहा आगू उठे रहय, त चाय डबकावत रहय, है ना? बइला मन ला, बइला भैंसा मन ला पैरा उरा दे के चाय ल डबकावत रहय, ततके जुहर टप ले यमराज आ गे। यमराज आइस ना, त वो सियनहा ल कहय, "चल, तोला जाना हे।" त सियनहा कथे, "कइसे अचानक आथस जी, अउ कहाँ जाना हे अइसे कि कथस?" "त तोर जाय के पारी आ गे हे।" "त कहाँ जाबो?" "त यमलोक जाय लगही।" त सियनहा कथे, "त कब आबो?" यमराज कथे, "उहाँ जाथे तेन कोनो लहुट के आए हे गा? नइ आए हे। वो तो प्रकृति के नियम हे गा, वो जाथे तेन कहाँ लहुट के आथे? आए हे तेन हा जाही, बरत तेन हा बुताही, अउ फरे हे तेन हा झरही, अउ जियत तेन हा मरही।" सियान कथे, "तो बिल्कुल 16 आना बात हे, लेकिन एक काम करतेन, कम से कम चाय डबकत हे तेन ला पी लेतेन, काबर अउ इहाँ दूसरइया आय ल मिलही धन, सही धन गलत हे, कोई ठिकाना नइ हे गा।" यमराज कथे, "नहीं, नहीं, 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 बेरी होही, कोई जरूरत नहीं है।" त वो सियनहा ना, है ना, वो मनखे ल, वो सियनहा ल पूछिस यमराज के दूत ला, "त एक बात बता यमराज के दूत," किहिस, "ते कभू कलजुग के चाय पिए धन नहीं?" यमराज के दूत कथे, "मैं तो कभू चाय पिएच नइ हंव, कइसे लागथे तेन ला नइ जानंव।" तब ओकर इंटरव्यू लेवय गा, "ते कतेक दिन हो गे दुनिया म तोला आवत?" यमराज कथे, "कइसे मूर्ख टाइप बात करथे, अउ जब ले दुनिया बने तब ले मही लेगे बर आथंव।" त सियनहा कहय, "त अतेक दिन ले लेगे ल आवत हस, कोनो तोला एक कप चाय बर घलो नइ पूछिस जी, तोर जिंदगी ल धिक्कार हे," कहय वो। हैं? हमर छत्तीसगढ़ म देख न गा, एक लोटा पानी मुंह भर बानी, इही ताय मानवता के निशानी। ते चाय के बात करथस, कोनो सियनहिन ला, कोनो माता राम ला पूछ के देख, "का साग हे दाई?" अइसे कहिबे नहीं तो डायरेक्ट खाएच के नेवता दे दिही। पूछ के देख लेते हैं गा, "का साग हे दाई?" अइसे कहिबे नहीं तो डायरेक्ट कहि दिही, "नहाय नइ हस मनीराम, हाँ, ता चार बूंद पानी छींच ले, अउ मटहा मखना ताय एक कौंरा चीख ले।" चीख ले। सियावर रामचंद्र की जय। धिक्कार हे तोर जिंदगी, जब ले दुनिया बने तब ले आए हंव किथस तें हा। आखिरी में सियनहा किहिस, चाय डबकत हे गा, ओखर ले जादा एती ही डबकत हे, मर मर के फूंक फूंक के आखिर रमींज रमींज के चाय ल बनाए हंव मैं, पी लेतेन। यमराज कथे, "त बेरी होही त फंस जबो जी।" लेकिन ओ सियनहा किहिस, "देख गा, मोर करा सब दिमाग हे, तोर संग म मैं जाहूं, अउ ओला जवाब मैं दूहूं, काबर देरी होइस तेन ला।" यमराज कथे, "पहिली बता ले ले, का जवाब देबे तेन ला?" त यमराज किहिस, "ओमा काय जवाब दे लागही जी? हमन तैयार हो गे रहेन, इहू तैयार हो गे रिहिसे, भैंसा बीच तरिया म बूड़ गे रिहिस," कहि देबे। सियावर रामचंद्र की जय। जय। अउ का कहानी हे? ए, पूछ ले मनीराम ल कहिबे तें हा, गवाही मैं बोलहूं। त महूं कहि दूहूं गा, सही ताय महाराज, एक मुड़ा म ए रिहिस, एक मुड़ा म मैं रहे हंव, अउ हमन दूनों झन ललकारन त बेसरम तरी खुसर जे, फेर तीर म नइ आवत रिहिस। यमराज कथे, "क्या दिमाग पाए जी, हैं? त फोकट के इसने मनखे हन जी हमन, हैं? भगवान फोकट म नइ कहय गा, सब मम प्रिय, सब मम उपजाए, अउ सब ते अधिक मनुज मोहे।" फोकट म कही गा? आज तक नइ कहे भगवान ह, सब ते अधिक हाथी मोहे भाए, बघवा मोहे भाए, नइ कहे, न कुकरी मोहे भाए, बोकरा मोहे भाए, सिर्फ मनुज मोहे भाए। अउ सियान के कहना मान के गे यमराज के दूत ह, इमन चाय पीस त मोर सुरता आ गे। ठीक है, अब वो सियनहा किहिस ठीक, पी के जाएंगे किहिस, नहीं त एक कप अपन बर निकालिस, अउ जतका कन डेचकी में चाय बांचे रहे ना बांगा म, तेमा एक ठोमा नींद के दवा ल ओमा डार दिस। ठीक है, अउ डेचकी भर के यमराज के दूत ल पिया दिस, एक कप ल अपन पीस, अउ कोन जनी कइसे लागिस त यमराज के दूत ह जानी, घुमघुमहा मानी अइसे लगिस होही गा झिमझिमहा। उही में दोलका खटिया रहय, तेन में एक नींद मार दिस ओह। डायरी रहय, तेन ला देखिस, लाल डायरी त आ गे ये दे। अइसने डायरी देखे नहीं रे। हाँ, बस, अइसने डायरी रहिथे ओकर डायरी ह। ठीक है, सियावर रामचंद्र की जय। खोल के देखिस त सबले ऊपर में ओखरे नाम रहय। वो दिमाग लगा दिस ओ सियनहा, चेत ल रखे रहिहा दाई हो। दिमाग लगा दिस, सबले ऊपर में ओखर नाम रहय, तेन में सफेदा लगा दिस। अब एक ठन सबले खाल्हे में, तेन में सफेदा लगा दिस। ऊपर के नाम ला तरी में लिख दिस अउ तरी के नाम ला ऊपर में लिख दिस। जब चुपचाप आके मढ़ा दिस। यमराज के ओकर दूत के जब नींद खुलिस ना, त वो डायरी देखे नहीं हे वो ह। यमराज के दूत कहा, "क्या बात है बेटा, आज तो ते धन्य कर देस रे मोला मनीराम। मैं जानते हूँ अतेक मिठाथे कहिके, है ना? तो मैं राम रामायण सुने, रामायण होथे नहीं तो सुनई छोड़ के चाय पीते मैं, है ना?" ये देखा, दिखत हे सियावर रामचंद्र की जय। आज ते मोर दिल जीत लेस बेटा कहिस, मोर बस चलतिस नहीं त तोला ये दुनिया इहे छोड़ देतेंव, तोर बर चाय दुकान खोलवा देतेंव, तोरे घर उतरतेंव मैं ह। फेर का करंव, मोर चले नहीं, प्रकृति के नियम हे, आए हे तेन ला जाए बर परथे। हाँ, लेकिन अतका जरूर कर सकथंव कहिस, ते मोर चाय पियाए हस ना, त वो सबले ऊपर में ओखरे नाम रिहिस तेन ला जानत गा। वो कहिथे, "भई गे, तोर चाय ल पिए के बाद मोर मन बदल गे," कहिस। "ऊपर कोती लेगहूं अइसे कहिके सोचे रहेंव ना, त मोर मन बदल गे भई गे, अब तरी कोती लेगे शुरू करहूं," कहि दिस। सियावर रामचंद्र की जय। लाख चाहे इंसान तो पर भी कुछ ना होता है। होता है। वही होता है प्यारे जो मंजूरे खुदा होता है। कोई कहता है सोने की महल बनाएंगे और कोई कहता है शहंशाह बन जाएंगे, मगर ये कोई नहीं कहता कि जीवन की क्या औकात है। और चार दिनों की चांदनी प्यारे फिर अंधेरी रात है। दुनिया ले तो एक दिन जाना सबला हे, माया बीच बजरिया लफड़े लफड़ा हे। दुनिया ले तो एक दिन जाना सबला हे। रथ पालकी म चढ़ के कतको चल दिन हे, रथ पालकी म चढ़ के कतको चल दिन हे। बेड़ी अउ हथकड़ी म कखरो भुगतना हे। होही बिदा तोर एक दिन घर के अंगना ले, अंगना ले। कहाँ बुचकबे यम के मुसकी बंधना ले। दुनिया ले तो एक दिन जाना सबला हे, सबला हे। माया बीच बजरिया लफड़े लफड़ा हे। चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण पढ़ ले, दुख मा दुख, सुख मा सुख मिलथे, कहूँ पता कर ले। चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण पढ़ ले, दुख मा दुख, सुख मा सुख मिलथे, कहूँ पता कर ले। आही तीरथ ले जाही तोला यमराज के दूतहा, होके सुजानिक कइसे बन गे तैं बइहा भूतहा। आही तीरथ ले जाही तोला यमराज के दूतहा, होके सुजानिक कइसे बन गे तैं बइहा। चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण पढ़ ले, दुख मा दुख, सुख मा सुख मिलथे, कहूँ पता कर ले। चार वेद, दुख मा दुख सुख मा सुख मिलथे, कहूँ पता कर ले। धनवान घला भगवान भजन बिन कंगला हे, धनवान घला भगवान भजन बिन कंगला हे। फेर कोन काम के मोटर गाड़ी बंगला हे। दुनिया ले तो एक दिन जाना सबला हे, सबला हे। माया बीच बजरिया लफड़े लफड़ा हे। शुभ करम अउ दया धरम बर करबे झन मंजन। कोन जानथे कतका बेर कइसन आ परे अलहन। शुभ करम अउ दया धरम बर करबे झन मंजन। कोन जानथे कतका बेर कइसन आ परे अलहन। परहित सरिस धरम नहीं भाई रे, दूसर के दुख झन देबे होही कलाई रे। परहित सरिस धरम नहीं भाई रे, दूसर ला दुख झन देबे। दूसर के जीव ला कलपा के जिनगी म के दिन हाँस लेबे। हाँस लेबे। दूसर के जीव ला कलपा के जिनगी म के दिन हाँस लेबे। हाँस लेबे। अउ तहीं जान तोर आत्मा जाने फेर नरक म कइसन सांस लेबे। शुभ करम अउ दया धरम बर करबे झन मंजन। कोन जानथे कतका बेर कइसन आ परे अलहन। शुभ करम अउ दया धरम बर करबे झन मंजन। कोन जानथे कतका बेर कइसन आ परे अलहन। दुनिया में रह के मगर से बैर न करना है, नदी में रह के मगर से बैर न करना है। शेर ले बड़े सवा शेर नहला म दहला है। दुनिया ले तो एक दिन जाना सबला हे। माया बीच बजरिया लफड़े लफड़ा हे। रथ पालकी म चढ़ के कतको चल दिन हे। रथ पालकी म चढ़ के कतको चल दिन हे। बेड़ी अउ हथकड़ी म कखरो भुगत। अंगना ले, कहाँ बचकबे यम के मुसकी बंधना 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 ले। कितना सुंदर भाव प्रकट करिस बाली ह। कहिस तारा, ए दुनिया म जतका आहे तेन ल सब ल जाना हे। ए दुनिया म कोनो सरी दिन बर रहे बर नइ आहे। लेकिन अभी तक के मैं अनाथ हंव, मोला अनाथ ल सनाथ करने वाला वो पारब्रह्म परमेश्वर हे, धरा धाम म आगे हे, है ना? अगर ओखर हाथ ले कहूं मैं मर जाहूं ना, तो निश्चित बात है भगवान हा, है ना, अनाथ मन के, माने जिसका कोई नहीं उसका खुदा है यारो, इही बात ल त कथे गा। मैं नहीं कहता, किताबों में लिखा है यारो। कहिस तारा, आज ओखर हाथ में मर के मैं सनाथ हो जाहूं। अंतर अतके हे, बात तो बिल्कुल सही किहिस बाली ह, लेकिन कहीं न कहीं ओखर वाणी म अभिमान झलकत रहिस हे, छल कपट झलकत रहिस हे। अउ भगवान तो छल कपट ल भावे नहीं। तुलसीदास जी महाराज बताइस, अस कहि चला महा अभिमानी, तृण समान सुग्रीवहु जानी। भिरे उभौ बाली अति तरजा, मुटका मारि महादुनि गरजा। संकेत का करथे? आदमी अपन आप ल होशियार समझे, अच्छा बात हे, है ना? अपन आप ला आदमी होशियार समझना चाहिए, लेकिन दूसर ला कभी बेवकूफ नहीं समझना चाहिए। सियावर रामचंद्र की जय। है ना? त हमन ह ना अपन आप ला जतका होशियार समझथन, ओखर ले ज्यादा सामने वाले ला बेवकूफ समझथन। इही हमर मन के मूर्खता हे। भाई, सियान मन के हे, सियान बात ला ना चेत करना चाहिए आदमी मन के। मैं सियान मन गोठिया रहिथे, तेन ला गठिया रहिथंव, है ना? अउ उही गठिया रहिथे, तेने ल फेर गोठिया देथंव। काय कहे हे? मोटहा देख के डरे मत, अउ पातर देख के लड़े मत। लड़े मत, है ना? आदमी ह थोड़े बलवान होथे गा, त समय बलवान होथे। अहंकार के पट्टी बाली के आँखी में बंधाए, सुग्रीव के अइसना जानी तो तिनका के समान हे। फेर सियान मन टप ले कहावत बना दिस का? त कांटा ल सरहा झन समझे अउ मंडल ल मरहा झन समझे। सियावर रामचंद्र की जय। त गा सरहा कांटा कहूँ, हाँ, बरसात में गोड़ में कहूँ गड़ तो गे, सरहा कांटा त अइसे कि तहाँ घोल दिही हो। सियावर रामचंद्र की जय। इही ल समझना जरूरी हे गा, है ना? कोनो कोनो आदमी नहीं कहिथे, "अइसने झन समझ ओला ता।" एक फोन करही ना, तभी फिर देखते हैं, घोंघे डबरी में पूरा भी लाइन लग गई। बहुत बड़े कोकरो बड़े आदमी के ओखर ऊपर हाथ हे, ये बात ना माता तारा कहे हे। तो अपन आप ला बाली होशियार समझत रहिस हे, अच्छा बात हे, लेकिन सुग्रीव महाराज ला तिनका के समान समझिस, उही ह गलत हे। शरीर म चांटी अउ शरीर म हाथी, दूनों म भयंकर अंतर रहिथे आकाश। हीरा हे। अब हाथी चांटी ल मार डरही। सियावर रामचंद्र की जय। अतका झन हव, बतावा, हाथी ह चांटी ल मार डरही दाई हो? नहीं मारे सके। ओ गोड़ म खुंदाबे नहीं करे बेटी, लेकिन चांटी म अतका कन हिम्मत हे, तो हाथी ल मार दिही हो। सियावर रामचंद्र की जय। देखे हो हाथी रेंगथे त, है ना, फुर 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 करत रेंगथे हो। काबर जानथा? कि चांटीच के डर म। शरीर के कोनो अंग म चांटी चढ़ जही, तोला कोई डर नहीं हे। अउ कहूँ नाक तरी खुसर गे ना, हाँ, तो ओकर हिसाब माड़ गे फेर। सियावर रामचंद्र की जय। शरीर कतको बड़ रहय, आकार कतको बड़ रहय, है ना, ओखर ऊपर कोई अहंकार नहीं होना चाहिए। लेकिन का करबे, ये दुनिया में अइसे कोई जीव नहीं हे जेन ला अहंकार नहीं हे, है ना। जेकर पास ज्यादा धन हे, तेला धन के अहंकार हे, जेकर पास ज्यादा ज्ञान हे, तेला ज्ञान के अहंकार हे, जेकर ज्यादा परिवार हे, तेला परिवार के अहंकार हे, जेन थोकन सुंदर हे, 10-5 आदमी कहूँ कहि दिस नहीं, क्या दिखत हे, जइसे कहि देता हम बस उही में बस, वो घेरी घेरी आए ना, तो मैं एक जुहर ल पहवा दी जो। निश्चित बात हे, कोई आदमी कहि दिस बहुत अच्छा गाते हो, अइसे कहि, तो अपन गायन के अहंकार हे। एक गांव में कहूँ 50 घर के एके परिवार होगे ना, हाँ, तो गांव वाले मन ल नहीं गमेड़ा उमन ह। ठीक हे, पपीता चोरी असन के नानक लइका पपीता ल चोरा दिस, तेकर 5000 देबो रे भाई, ये हमर अलग रहिबो। नहीं तो बता, कहीं न कहीं अहंकार सब झन ला घेरे हे। अइसने प्रवचन चलत रहय, पीली बत्ती के संकेत हो गे हे, है ना? तो एक झन सियनहा ह कहय, ए सियनहा ह कहय गा, हमरे बढ़िया हे भाई, हमला काहीं चीज के अहंकार नइ हे। तो ओखर बाजू म जेन बइठे रिहिस तेन सियनहा ह कहय, का कहय? तहूं ला अहंकार हे। तो सियनहा कथे, ले त बता मोला काय अहंकार हे। तब वो सियनहा बतइस, तोला एक अहंकार हे। त का चीज के अहंकार हे? तोला मोला अहंकार नइ हे कहिके अहंकार हे, कहि दिस। सियावर रामचंद्र की जय। ए दुनिया में अइसे कोई नइ हे जेन ला कोई अहंकार नइ हे। तो कहीं न कहीं एक ठन कुकरा ला अहंकार हो गे रहय। अच्छा, कातिक नहाय ल कोन कोन जात हव? हाथ ऊपर करत हो, एती जानथव ना? हाँ, मात्र 15%। हाँ, हमन कातिक नहावत रहे हन, कातिक नहाय जावन, लेकिन बिन नहाय आ जान। कातिक महीना में छोटे छोटे रहन ना, त बबा मन नइ कहिथे गा, "उठ रे, कुकरा बासत हे।" है ना, कुकरा बासत हे, बिहनिया हो गे। अब तो कुकरा बासिच के लिक नइ होय, कहाँ होथे? सियावर रामचंद्र की। तइहा बात तो बइहा लेगे, अब तो नवा जमाना हे। जमाना अउ किसम किसम के ओनहा कपड़ा, किसम किसम के खाना हे। ठीक हे, एक महीना सुनिस तो कुकरा ला अभिमान होगे, अरे बाप रे, मैं बासथों तभे बिहनिया होथे। वो दिन ले बस घेंच ल फुलोय फुलोय एती रेंगय, घेंच ल फुलोय फुलोय एती रेंगय। एक दिन बड़े कुकरा कहे, माई कुकरी ल देख तो, छोटे टूरा के आदत, मोर रंग ढंग अच्छा नइ लागत ओखर। हैं? ओखर रेंगना बदल गे हे। माई कुकरी कथे, कस रे, तोर पापा कहत रहिस रे, तोर रेंगना बदल गे हे, अइसे कहिके। टप ले मउर ल धर लिस ओखर। वो छोटे कुकरा कहे, तुमन नइ जानव, मैं कोन जीव तेन ला। वो सियनहा कहे रहय, तेने सुने रहय। कुकरा बासत बिहनिया होगे, मतलब मोर बासे बिहनिया होथे, इही अहंकार रहय ओला। तुमन नइ जानव, मैं कोन जीव तेन ला। कुकरा कथे, तुहूं कुकरीच के पिलवा होही कहिके कथस रे, अब तहीं बता डर कोन जीव तेन ला। मैं वो जीव हूँ, मैं वो जीव हूँ। कुकरी कथे, बता तो तैं कोन जीव हस? तो छोटे कुकरा कहय, मैं वो जीव हूँ, जेखर बासे ल बिहनिया होथे। अगर मैं कहूँ बासना बंद कर दूँ, घोंघे डबरी अंधियार पर जही कहय। अइसे किहिस, घेंच ला अइसा झटकारिस, तहाँ कोला कोती रेंग दिस गा, बारी कोती। वो कोंटा म बनबिलवा बइठे रहय, तेन ह कुकरा धर के ओ पार रेंग दिस। अब घोंघे डबरी अंधियार पर गे। ये सिर्फ कहीं न कहीं अहंकार हे भइया, है ना? एकदम स्पष्ट लिखिस, है ना? तो कइसना चलिस, है ना? तो अस कहि चला महा अभिमानी। अभिमान के पट्टी आँखी म बंधाय रहिथे दाई हो, तो कहीं न कहीं आँखी म भगवान रहिथे, तेनो ह नइ दिखय, है ना? तो अइसन सुंदर भाव, एक अंतिम भजन, है ना? छोटे से भी सादर वाणी विराम लेबो, सियावर रामचंद्र की जय। सिया राम लखन सुख धाम के संगी, भजन तैं गा ले, कीर्तन तैं कर ले, कट जाही दुख पीरा तोर। भजन तैं गा ले, कीर्तन तैं कर ले, कट जाही दुख पीरा तोर। सिया राम लखन सुख धाम के संगी, भजन तैं गा ले, कीर्तन तैं कर ले, कट जाही दुख पीरा तोर। भजन तैं गा ले, कीर्तन तैं कर ले, कट जाही दुख पीरा तोर। बड़ मुश्किल 84 भुगत के मिलथे ए मनखे के चोला। भाव भजन मा चेत लगा रे, तो कहत हँव मैं तोला। बड़ मुश्किल 84 भुगत के मिलथे मनखे के चोला। भाव भजन मा चेत लगा ले, तो कहत हँव मैं तोला। सीतारमन सुख धाम ल संगी, मन मा बसा ले, तन मा रमा ले, तर जाही काया तोर मोर। मन मा बसा ले, तन मा रमा ले, तर जाही काया तोर मोर। भवसागर ले पार उतरे बर बने हे दुई ठन रस्ता। रामायण अउ राम भजन महंगा नइये, हावय सस्ता। भवसागर ले पार उतरे बर बने हे दुई ठन रस्ता। रामायण अउ राम भजन महंगा नइये, हावय सस्ता। भक्ति भावे के रंग मा रे कलजुगिया, मन ला रंगा ले, तन ला रंगा ले, तर जाही आवाजाही तोर। मन तन ला रंगा ले, तन ला रंगा ले, तर जाही आवाजाही तो। सिया राम लखन सुखधाम के संग भजन तैं गा ले, कीर्तन तैं कर ले, कट जाही दुख पीरा तो। भजन तैं गा ले, कीर्तन तैं कर ले, कट जाही दुख पीरा तो। भजन तैं गा ले, कीर्तन तैं कर ले, कट जाही दुख पीरा तो। भजन तैं गा ले, कीर्तन तैं कर ले, कट जाही दुख पीरा तो। भजन तैं गा ले, कीर्तन तैं कर ले, कट जाही दुख पीरा तो। जय रामचंद्र की जय। आज की आनंद की जय। अपने अपने गुरु माता पिता की जय। सकल समाज सब सीताराम। हर हर महादेव पार्वती पते।